सुरमारी ही वाक़ियो 650 साल अॻु सिंध जे वारियासे परगणे थर में वजूद में आयो। हमीर उर्फ उमर सुमरो अमरकोट में सुमरन जो आख़िरी बादशाह हुयो, जंहिंखे कुझु कुधन कमन जी इल्लत हुई, जंहिं करे हिन जो राज हिन खां ख़ौफ़ में वरतल हो। उहे माण्हू जेके थर में वसोग ते भाड़ींदा हुआ ऐं माल पालींदा हुआ, से गुरबत बावजूद साफ सुथरी जिंदगी घारींदा हुया। ही मारवाड़ा मेहमान नवाज, ॿियाईअ खां पाक, सियासी मामरन खां बेखबर ऐं कॾहिं भी कंहिं इक़्तिदार धणीअ जी हाज़िरी कोन भरींदा हुआ। मारवी थर जी मलीर में रहंदड़ मारवड़न जी न्याणी हुई, जेका पंहिंजे हुस्न जी हाक कारण घणी मशहूर हुई। मारवीअ जो मंगणो संदस हिक अज़ीज खेत सां थियल हो, जंहिंसां मारवीअ खे घणो चाह हुयो। भोग पंहिंजे बदले जी बाहि उझाइण लाइ हिक ॾींहुं उमर बादशाह खे हिरखाए साण करे उमर बादशाह ऐं भोग मारवीअ जो ॻोठ ॿिन तेज रफ़्तार उठन ते चढ़ी पहुता। भोग खे ख़बर हुई त मारवी कहिड़े वक़्त खूह तां पाणी भरे ईंदी आहे। ही ॿई सिधो खूह ते पहुता ऐं इत्तफ़ाक़ सां मारवी पंहिंजे साहेड़ियुनि सां खूह मां पाणी थे भरियो। उमर उठ तां लही मारवीअ खे पाणी पीआरण जी मिंथ कई। मारवी उमर खे परदेसी मुसाफ़िर समझंदे हिन जी मिंथ मञी ऐं जीअं ई हूअ उमर जे वेझो आई, उमर हिन खे खंभे उठ ते चाढ़ियो ऐं जल्दी अमरकोट तरफ़ रवानो थियो। ऐं उते पहुची हिन खे पंहिंजे महल में कैद कयनि। महले मादी मारवी डिठियम मुहमलू। Mari is restless in palace. Her face is drawn. अणे भा न करे सूह बिना सूर। She oils not her dry hair. Her beauty suffering has marred. बयस लोह लतीफ चे नथ्यस को कपूर। She is in chance bereft of all joys and laughs. चित जनिया जातूर से मुखी मर्क न कंदियूं। Those with wounded hearts find no relief in dressing their locks. मुमारा सिलधी उलोय मिला मारू उमर मारवीअ खे मुख़्तलिफ़ हीलन बहाननि सां शादी करण ते राज़ी करण जी कोशिश कंदो रहियो। मुमारा सिलधी उलोय मिला सोन बराबर सगड़ा मुखे बाहुन बधाऊं। सोन बराबर सगड़ा मुखी बाहुन बधाऊं।
उमर जो पट कीअं पहिरियां सुमरा लॻी ॾखण रे मारू मुंहिंजा मीर लॻी ॾखण रे मारू मुंहिंजा मीर ऐं हिते बंदर में बंदियां ऐं हिते बंदर में बंदियां लॻी ॾखण रे मारू मुंहिंजा मीर लॻी ॾखण रे मारू मुंहिंजा मीर ऐं हिते बंदर में बंदियां अलाह ऐं हिते बंदर में बंदियां भलो मियां पट पहिरीं जिसकी लगी पट पहिरीं जिसकी लगी ओलो या पानी रे मारू मुंहिंजा मीर हो ओलो या बंदर में बंदियाणी ओ हिते बंदर में बंदियाणी आया लॻी ॾखण भलो मियां मुझे जूं चमली मुझे जूं चमली मुझे जूं चमली ओ खुलियो पियन पीर मारू मुंहिंजा पीर ओ खुलियो पियन पीर मारू मुंहिंजा पीर ऐं हिते मारूअ जी अहिड़ी इनकार ते उमर हिन खे झुकाइण लाइ हिन ते ॾाढ कयो पर मारू न झुकी। उमर मारूअ खे मुख़्तलिफ़ लालचूं ऐं ताना बि ॾींदो रहियो पर आख़िरकार मारूअ जी लॼ सांढण ऐं पंहिंजे माण्हुनि सां वफ़ादारीअ खे ॾिसी उमर मारूअ जे बिरादरीअ खे न्यापो कयो ऐं मारूअड़नि खे पंहिंजी न्याणी वापसि कयाईं। उमर बादशाह जो हर हीलो वसीलो मारूअ जी गैरत पाक दामनी ऐं हुब्बुल वतनी अॻियां नाकाम रहियो ऐं मारूअ जे अॻियां बादशाह खे शिकस्त खाइणी पई। बंदे ॿिया करार असां लोचूं लोह में मथे तन तरार सदा सांघीअड़नि जी।